ॐ उमाश्वाय नमः। माघमात्मा चतुर्थाध्यायः श्री भगवानुवाच कहन्ति प्रभो भगवान् उद्धवः शृणोतु एकमनरे कलुषयाहुतोरदेः ब्राह्मणपति की कहिला तीर्थक जीवई बहिला ब्राह्मण मुख एहा शुणी विचार लभिला तरुणी विकले होय बलई उत्तर हे पति बुद्धि न कर पुत्र हिता किसी नाही केमंते काथी विमोही तुम्हें आशिव केते दिने कहे स्वरूप वचने ब्राह्मण बहिले सही आसे दिना केते कही तुमर जीवन मो आखि मुदते न पारही मूर्छी निकटे आसी विसंगात तो आगे कहू असी सत्य शुणी सन्तोष हेला ब्राह्मण सन्तोष होइला जीवाको उदरे गमन पिंडिया शुकल वैशन कपाले घेनी रस चिता स्कंदे सभये पयिता सवये शोभित कुंडल गलाए रुद्राक्षर माइलो धइला सता पोथी हाथी गदतम्बा पाति सहिते आभर कुश बिरानी पवन गला खर होई अनेक धन रत्न थिला ब्राह्मण किसी ही नेला पत्नी गालक गोराई बाटलो नेलाले उठाई एकान्ते करई गमन हरे चिन्तई भगवान हेमन्ते केते दूर गला सबल पल्लीरे मिलिला सेठाई उपवास करी अनिद्रे वंचिला सबई प्रभाते गला पथबाही कावेरी नदी तीरे जाई तही सरिया नित्य कर्म जाई देखिला एक ग्राम सेनग्रे जने ताको देखी आनंदे होई महासुखी आसन देई बसाइले काहू ओइल पचाइले ब्राह्मण कहिला समस्त शुणी हरस तांक चित्त तंडुर हांडिरे अणी रांधि भंजिला विप्रमणि तक्षणे कला आगमन सेठारु कला गमन केवल थारे दिन रही पुणी प्रभात चली आई कहीं हई दिन चाहे अति दुखरे दिन हई कहीं हई पक्ष रस भ्रमण करे चौबास चलई पूर्वमुख हई वन पर्वत चली आई पथे गमई अति श्रमे चली आसी पुरुषोत्तमे समुद्रे सारिला स्नान कुशलको करार रसन खंडिला अशीष रोहित दर्शने हरिला मुकत ब्राह्मण मनरे हरस तही रहिला दिन रस सेठारु चलिला तहित कहिला उदबिगे चित्त गंगारे स्नान करिन देखिया विश्वनाथ पूर्ण महादेवंक स्तुति करी सेठारु गला अपसरी गाया तीर्थाको गला चोरी 40 दिने जाई मिले मूर्तिए अछोई सेठायो नाम ताहारो गदाधरो सेठाए नित्य कर्म साई जाई देखी राति पुराई गदाधर को देखी डोलिता गंगा गला अवहेले
সানন্দে রামোর পতি সেথার চলিয়া তোরতি সুময়ী শ্রী জগন্নাথঙ্কু গময়ী প্রায় গতীর্থকু এমন্তি গলা কোশচারী পথে রহিলা ফুটি করি বসিয়া বট বৃক্ষ তলে করা শ্যাম খরাইলে একে অটই মধুমাসু প্রচণ্ড খরাই প্রকাশু শরীর বহে শ্রমহায় খোরারে উদর বিকল বৃক্ষ ছায়ারে অসি বসি এমন্ত মদনা সুকেশি সঙ্গতে আসি গণ ঘেনি আসিন মিলিলা কামেনি জাতিরে বিশ্বাসে ঘোনাই অটই অত্যন্ত সুন্দরী স্নান হতে যাইথিয়া বিপ্লক পথ দেখিয়া দেখিও কলা নমস্কার সধীরে বলই উত্তর কে বন দেশর আসিও কে কাজে এতে বিজে করো আউ তো সঙ্গে কেহি নাহি এখানে বসি সিকিম পাই বাম বলই বচন শুনই যুবতী রতন ঘরম কনা উয়রেশ হরির পত্নী সঙ্গে আস ওইরে তীর্থযাত্রা অর্থে সময়ে বসিলি একান্তে হসিন বলই চতুই আসহ জীবা আম্ভ পই হান্ডি তন্দুর দেবী মোহি কান্ধিও ভঞ্জিব গোসাই আয় মাত্র কতহি থিব কালি সকাল চালি জীব ব্রাহ্মণ প্রচার হি পুনি এনাই হনন্ত গাই যে ভেতি ইহাকু জীবই ইহার পুরকু খোদায়ে শরীর আরত রান্ধিও ভঞ্জিবই ভাত এতে বিচারি বিপ্রবর তহি উঠিলা রাতে কার বলই এবে চালইবা তুম্ভর ভবন দেখিবা বাট বধাই নেলাবালি তাহার সাথে বিপ্রজয়ী বলে হই না ঘড়িরস মদনা পুরে পরইস ওম জয় শ্রী উমামহেশ্বরায় নমঃ।